एकदम अच्छा सा। जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। नायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हूँ संगवारी हो। त संगवारी हो, अभी का काम करहूँ ऐसे लगत हे मैं हा। अभी हमर घर गहूँ आटा अउ चावल आटा दोनों खतम हो गए हे। त चावल ला तालाब भर के जाए बर भुला गेंव संगवारी हो, धोके लाहूँ ऐसे करके। अउ गहूँ हा तो धोवाएच हे, बस सुखोए लगथे, त अभी धूप में सुखोहूँ अउ घर में चावल ला धोहूँ अउ कल पिसवाए जाए लगही संगवारी हो, काबर कि हनी के टिफिन बर भी आटा नहीं हे, खतम हो गए। टिफिन डाले लगथे हनी बर त। अब आज आटा नहीं हे करके मैं हा मैगी बना के भेजे हूँ हनी बर संगवारी हो। अब कैसे डालबे, आटा ह खतम हो गए हवे त वही काम बूता करहूँ संगवारी हो आज। अउ मैं हा घर में धोहूँ चावल ला। देखो, ए मोर बिट्टू रानी टीवी देखत, का देखत हो बाबू? एती देख संगवारी मन ला जय जोहार बोल। हाँ, कार्टून लगा दे हो संगवारी हो, अउ टीवी देखत हे लिसु हा। मोर मोबाइल में आवाज तको जात होही। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करे बर मत भूलहू मोर चैनल ला। त संगवारी हो, मैं हा चावल ला अभी फूलहूँ, ओकर बाद धोहूँ संगवारी हो। फून के धोबे तब अच्छा रहिथे। अउ देखो, ये दे गहूँ सबसे नीचे वाले हरे, पीला बोरी वाले ह। अउ एमे चावल ला निकालहूँ संगवारी हो। अउ ये हरे धान, थोड़ा सा बचिस हे, धान बेचे के बाद अतनी कन बचिस हे संगवारी हो। कोतवाल अउ बैगा ला भी दिस हे, ओकर बाद अतनी कन बचे हवे धान ह, रखे हवे। हमर घर धान वान नहीं बेचे हो एको बार, सोसाइटी बस में बेचथे, ऐसे दुकान वगैरह में नहीं बेचे संगवारी हो धान ला। त चलो संगवारी हो, मैं हा चावल निकालहूँ, पहले फूनहूँ, ओकर बाद धो के सुखोहूँ। त संगवारी हो, मैं हा चावल ला फून डरे हूँ अउ देखो एकदम गंदा निकले हे चावल में, इतना गंदा हे, एकदम कचरा हे बाहर में चावल हा, एकदम कचरा हे संगवारी हो। अउ धोए बर ओकर ले देखो गहूँ ला सुखो डरे हूँ, सुखो के पिसवाबे तब अच्छा होथे संगवारी हो, तो नरम हो जाथे अउ एकदम अच्छा सा। सुनत हो संगवारी हो मोर बेटी के आवाज ला। चावल ला बिने हन संगवारी हो, अउ गहूँ ला बिने हन, अउ मोर मम्मी के चैनल ला लाइक करो, थाइप करो कहिथे ओहा। अब ये दे देखो, चावल ला लाहूँ धोए बर, धोहूँ। अब्बड़ गहूँ हवे। तालाब लेगे बर भुला गे रहेंव मैं ह, त घर में धो देथंव, धो के सुखो देथंव। बिना धोए नइ पिसवाहूँ संगवारी हो आज तक मैं ह कभी चावल ला। हमर घर तो कोटा के चावल खाथन हमन ह, धान ला पूरा बेच देथे हमर घर। त ये देखो कितना गंदा निकलथे, अउ ये दे एकदम सफेद सफेद, ये दे इसने वाले निकलथे। देखो ये दे मुर्रा जैसे दिखथे एकदम हेज। प्लास्टिक चावल हरे कथे सब झन इसने ला। तीन बार धोहूँ त गंदा निकलही, एकदम गंदा हे। अउ देख सकथो आप मन कतना गहूँ हे तेला, चावल में एकदम गहूँ हवे। ये बार पिछले बार के हरे, पिछले महीना के हे। त संगवारी हो, मोर चावल धोवा गे, देखो ये दे, अब एला सुखोहूँ। अब पानी पानी हवे अभी एकदम, काबर कि ताकि नहीं धोहूँ त सूख जाही। एकदम धूप हे आज तो, कहाँ धूप लगत हे, अउ सुबह जुवार भी एकदम ठंड करत रहिस हे। मत न रे निशा, एकदम उतलाइने छत से। हाँ। मैं का करत हूँ, नहीं देखत हस वो? मुस्कू बरसियानिन बरोबर बोलथस। देखो हमन हा मम्मी का करत हे कि के। कोन रोटी खाही? कोन रोटी खाही? नानी, पापा, अउ ते। अउ ते हा? ते नहीं खास वो? ते नहीं खास? त तोला एको दिन रांधहूँ ना, रोटी देहूँ नहीं, देखबे ना। नहीं देहूँ तोर बर, रोटी रांधहूँ नहीं, देहूँ नहीं, देखबे। त देखो संगवारी हो, ये दे मोर गहूँ अउ चावल धोवा गे अउ सुखा भी गे। अभी ते सुखोहूँ अउ धूप एकदम तेज हवे, कहाँ तेज लगत हवे। अब अभी बज गे हे, 1 बज गे संगवारी हो, 1 बजे धो के सुखोत हवं। हंसी लगथे मोला, भुला गे रहूँ ना मैं हा, तेकर वजह से। त चलो, एकर ला झाड़ू लगाहूँ, साफ करे हूँ चावल ला तेला। ये दे, अब्बड़ गंदा हवे, देखो, ये दे झाड़ू लगाहूँ। अउ एक इहाँ पूरा जतनहूँ, चावल मन ला, गहूँ मन ला बांध के रखहूँ संगवारी हो। त संगवारी हो, मोर बेटा आ गे स्कूल ला, देखो, ये दे बेचारा आ गे। अउ सोफा में बैठे हे, अउ अपन ही वाले खिलौना लेवई, काली लेजर लाइट हवे। ये दे देखो, बरत हवे। खाना मंगत हे संगवारी हो, भूख लगत हे। आज मैगी बनाए रहूँ ना, मैगी ह थोड़ा सा बना के जोरे रहूँ, ज्यादा वो थे ऐसे करके। त चलो खाना दूँ अभी। त संगवारी हो, अभी शाम के 7:30 बज गे संगवारी हो, अउ रात हो गे, समझ जा, रात हो गे हवे। अउ ना आज थोड़ा ठंडा बढ़ गे हे, तइसे लगत हवे, अउ एकदम ठंडा ठंडा हवा करत हे संगवारी हो। अउ देखो, मैं ह सुबह के नहा के आ रहूँ, त अतना समय के मुड़ी कोरे हूँ, मतलब कंघी करे रहूँ, त अभी तक नइच करे हूँ। मोर बाल एकदम झड़त, त मोर बार बार कंघी करे नइ भाए। अउ मैं ह बना हूँ आज भिंडी सब्जी मही में, बहुत दिन बाद भिंडी में मही सब्जी बना हूँ। अउ हनी ल भी होमवर्क करा दे रहूँ। अउ लिसु ह देखत कार्टून, वहाँ पे नीचे वाले रूम में देखत हवे। अब भुरू ह आज जल्दी आइसे ड्यूटी से। अउ खाना वाना खाबो संगवारी हो, भूख लगत हे आज महू ला एकदम। भुरू बोलत रहूँ, कुछ नहीं लाहस का जी खाए बर, ऐसे करके नहीं लाहे आज। त चलो संगवारी हो, खाना वाना दूहूँ मन ला, अउ खाना पीना खाबो आज। 7:30 बज गे हेवे। काला का सामान? अरे सफाई, सब दिन रात सफाई में बीत जाथे, दिन रात। नहीं, कोर घर हर तक ऐसे करके लइका मन इतराथे, त उ कहीं कैसे कुछ करत रथे यार, एकदम फकत साफ सुथरा में काम लाते ही घर के सफाई में जुट जाथे संगवारी हो। देखो ये दे, वाह, खुदे नहीं समझे ना, हम सरकिन में गहूँ अउ चावल ला धो के सुखोरे हो जी, कहा था झाड़ी। गुरु देख सेल्फी, सेल्फी ले तो देख तो जी। हाँ। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही कर एंड करत हूँ मैं हा। अउ मैं हा सिलत रहूँ ब्लाउज, मस्त सिला हवे। अउ पूरा सिले के बाद दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। दो ठन सिले हूँ डिजाइन वाले, आस्तीन भी अउ पीछे साइड भी पूरा सिलहूँ, तेकर बाद दिखलाहूँ आप मन ला। मोरे हरे, कोई दूसरा के नो हरे, मैं दूसरा के ला सिलहूँ भी नहीं। त चलो आज के लिए बस इतनी तक, कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ मया दुलार बनाए रखू, अउ मया दुहू महू ला।